नाज़रीन, अफ़सोसनाक ख़बर अवां ॾिठी हिते डॉलर के हवाले से अवांखे आगाह कंदा रहूं त डॉलर की क़ीमत में कुछ ॾींहं घटिताई बैदि ॿीहर वाध थियण लगी है। इंटरबैंक में डॉलर वधीक 50 पैसा महांगो थी वियो। इंटरबैंक में डॉलर वधीक 50 पैसा महांगो थियण बैदि 218 रुपयनि ताईं पहुची वियो आहे। ख़बर अवां शेयर कई पिया। डॉलर की क़ीमत में कुछ ॾींहं घटिताई बैदि ॿीहर वाध थियण लगी है। इंटरबैंक में डॉलर वधीक 50 पैसा महांगो थी वियो। इंटरबैंक में डॉलर वधीक 50 पैसा महांगो थियण बैदि 218 रुपयनि ताईं पहुची वियो। ख़बर अवां शेयर कई पिया। डॉलर की क़ीमत में कुछ ॾींहं घटिताई बैदि ॿीहर वाध थियण लगी है। इंटरबैंक में डॉलर वधीक 50 पैसा महांगो थी वियो। इंटरबैंक में डॉलर वधीक 50 पैसा महांगो थियण बैदि 218 रुपयनि ताईं पहुची वियो आहे। ख़बर के हवाले से नाज़रीन अवांखे आगाह कंदा रहूं डॉलर की क़ीमत में कुछ ॾींहं घटिताई बैदि ॿीहर वाध थियण लगी है। इंटरबैंक में डॉलर वधीक 50 पैसा महांगो थी वियो आहे। इंटरबैंक में डॉलर वधीक 50 पैसा महांगो थियण बैदि 218 रुपयनि ताईं पहुची वियो आहे।